आदिकाल खोल दो खुले Lam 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 vang sang sang so hansa yad bhagavata vayu sakya pranam ya pranam sukam prasta lamudra vidmahi madhokani vidmahi purnandra vrat କହିଲୁ ଦେହବନ୍ତ ଜାଣିଲି ଯେତେକ ସୁର ନାଶ କରିବୁ ମହିଷିର ତୋହର ଜନ୍ମ ମୋର ଘରେ ଶୁଣିର କହିଲା ମୋହର ବୋଲି କରେ ଭ୍ରାନ୍ତି କଂସକୁ କହିବେ ତୁରିତ ସେ ଆସି ମାରିବେଟି ତୋତେ ତୋତେ ହିଁ ତୁ ହିଁ ରକ୍ଷା କର ମୁଛର ମନୁଷ୍ୟ ମାତର ହେମନ୍ତ ଗଡ଼ ଖାଲି ଶୋଇ କହାଇ କୃଷ୍ଣ ମୁଖ ଚାଇ ଶୀତଳ ବହାଇ ପବନ ଦେବକୀ ପାଇଲା ଚେତନ चकु पेड़ी न चाहे धीरे जने उदय निशा करे अंकित हेची उग्रेशन देखैले अंकित टी बाडी टुक टुक कर दे बाडी टी टुक टुक कर दे हाय कृष्ण जाउ जदी बाडी टुक टुक करछि कर दे टिके पिटी दे टिके हाय उग्रेशन नन्ना का ता मुंडरे खोसी देबे आसे आ फूल खुड़ दे नन्ना उग्रेशन रा मुंडरे फूल खोसाला ये मो सान जाकू दे दूची सेपटे से खाईदेव तापर करदेली पूरी छाणीदेली सांग मैंने तापर आ इच्छा हेनी करते कम रही सांग मैंने आज ओषा शेष तापर खाइबी ए